अवांजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां प्रोग्राम पेश कयो पियो वञे ख़बरनि जी दुनिया। ख़बरनि जी दुनिया प्रोग्राम साण करे अव्हां जो मेज़बान हबीब लगारी। सभ खां पहिरियां नज़र विझंदासूं ख़ासि ख़बरनि ते। नेब आसिफ ज़रदारी ख़िलाफ़ वधीक हिकु रेफरेंस दाख़िल करण जो फ़ैसिलो करे वरितो आहे। नेब चेयरमैन जस्टिस रिटायर्ड जावेद इक़बाल जी सदारत हेठि थियल इजलास में आसिफ ज़रदारी ख़िलाफ़ रेफरेंस दाख़िल करण जी मंज़ूरी ॾिनी वई। आसिफ ज़रदारी ऐं ॿिनि ते पार्क लेन लाइ पैसनि में घोबियुनि जो इल्ज़ाम आहे, जॾहिं त इजलास दौरान उस्मान काकड़, सलीम सैफुल्ला, हुमायूं सैफुल्ला ऐं मंज़ूर कादर ख़िलाफ़ पिणु जाच जी मंज़ूरी ॾिनी वई। पीपी अॻवान सैयद ख़ुर्शीद शाह चयो आहे त राणा सनाउल्ला जी गिरफ़्तारी बाद हाणे सियासी वर्कर ऐं अवाम घर मां निकिरण खां अॻु पंहिंजे गाॾी जी डिगी चेक कंदा रहनि। असांखे जेल मोकिलण साण मैशत ठीकु थी वञे थी त भले मोकिलियो वञे, को मसइलो नाहे। असांजे जेल वञण सां को बि फ़र्क़ु नथो पवे। कंबर में 3 साल अॻु ज़ाल खे क़तल कंदड़ मुड़ुस खे फाही जी सज़ा ॿुधाई वई। सॼी सिंध में पाणी जी खोट बरक़रार, आबादगार सरापा एहतिजाज बणियल। सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में एहतिजाजी मुज़ाहिरा कया विया। हरीपुर भरिसां तरबेला ढंढ में गुज़िरियल ॾींहुं ऊंधी थियल ॿेड़ीअ जे सवार माण्हुनि खे कढण लाइ रेस्क्यू ऑपरेशन जारी आहे, जॾहिं त 4 ॿारनि ऐं 2 औरतुनि जा लाश कढिया विया आहिनि। 5 ॼणा अञा ताईं गुम आहिनि। पाकिस्तान मां हज ऑपरेशन जी शुरूआति थी वई आहे। सऊदी उॾाम 719 हज पांधीड़नि खे खणी मदीने रवानी थी वई। इलेक्शन कमीशन में मरियम नवाज़ जे सियासी उहिदे ख़िलाफ़ दरख़्वास्त ते ॿुधणी थी। मिठी जी अदालत PPMNA जे पर्सनल सेक्रेटरी चंद्र शर्मा जे क़त्ल जो ॾोह साबित थियण ते जवाबदार खे मौत जी सज़ा ॿुधाए छॾी। वज़ीर आज़म इमरान ख़ान जी मंज़ूरी सां पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जे 21 रुकनी कोर कमेटी क़ाइमु कई वई आहे। घोटकी जूं 2 भेनरूं अञा ताईं बाज़ियाब न थी सघियूं आहिनि। पुलिस अदालत खां मोहलत तलब करे वरिती आहे। घोटकी में चूंड चहचीटो बरक़रार आहे। मोहम्मद बख़्श महर खां पोइ संदसि मुक़ाबले में बीठल भाणे जे आज़ाद उमेदवार अहमद अली महर, हाजी ख़ान महर ऐं हिमायती अब्दुल बारी पिताफ़ी जा नामज़दी फारम बहाल थियण वारी ट्रिब्यूनल जे फ़ैसिले ख़िलाफ़ हाई कोर्ट में धार दरख़्वास्तूं दाख़िल कयूं वियूं आहिनि। तारीख़ी इमारत हैदर मंज़िल खे ॾाहिण वारो कमु ॿीहर शुरू थी वियो आहे। बेनामी मिल्कियतनि ख़िलाफ़ क्रैक डाउन चौधरी तनवीर जी 6000 केनाल ज़मीन ज़ब्त कई वई आहे। हुकूमत ॻुझूं मिल्कियतूं रखंदड़नि ख़िलाफ़ अल्टीमेटम पूरो थियण बाद क्रैक डाउन शुरू करे छॾियो आहे। डिघड़ी वेझो प्रणियल औरत मुबैना अगवा बाद मुड़ुस ऐं ॾेरनि मथां ज़्यादती जो इल्ज़ाम। गिरफ़्तार सियासतदाननि सां आम माण्हुनि जी मुलाक़ात ते पाबंदी लागू कई वई आहे। अहिड़ी पाबंदी घरू खाते पारां हई वई आहे। राणीपुर में GA सिंध मुहाज़ पारां धारियुनि जी आबादकारी ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो। ऐं हाणे पेश कयूं था तफ़सीली ख़बरूं। तारीख़ी इमारत हैदर मंज़िल खे ॾाहिण वारो कमु ॿीहर शुरू कयो वियो आहे। एडवोकेट वहाब शर हैदर मंज़िल ॾाहिण ख़िलाफ़ सिंध हाई कोर्ट में पटिशन दाख़िल करण जो ऐलान करे छॾियो आहे। इन हवाले सां सिंध जे मशहूरु सियासतदान साईं GM सैयद जे कराची में तारीख़ी घर हैदर मंज़िल खे बिल्डोज़रनि पारां हेवी मशीनरी सां ॾाहिण वारो कमु हिकु भेरो ॿीहर शुरू कयो वियो आहे। हैदर मंज़िल में लाइब्रेरी समेत ॿिया कमरा मुकमिल तौरु डाहे पट कया विया आहिनि।
जॾहिं त हैदर मंज़ल खे डाहिण ख़िलाफ़ पटीशन दाख़िल करण जो पिणु फ़ैसिलो कयो वियो आहे। घोटकी जूं 2 भेनरूं अञा ताईं बाज़ियाब न थी सघियूं आहिनि। घोटकी भरिसां ॻोठ ॼाम मोहम्मद अली लखण जी रहवासण औरत मसमात रास्ती लखण पंहिंजे वकील मार्फत डिस्ट्रिक्ट एंड सेशन जज घोटकी जी अदालत में दरख़्वास्त दाख़िल कराईंदे मौक़िफ़ इख़्तियार कयो आहे त मुंहिंजनि 2 भेनरनि 22 सालनि जी सफ़ूरा लखण ऐं 20 सालनि जी हज़ूरा खे चाचे रबडीने लखण घर में क़ैद करे रखियो आहे। अदालत खे अपील आहे त धीअरनि खे बाज़ियाब कराए मुंहिंजे हवाले कयो वञे। केस जी ॿुधणी बाद SHO अदालत में ॿुधणी शुरू थी त SHO अदालत में पेश थियो, जंहिं ॿुधायो त नारियूं हथ न अची सघियूं आहिनि। ईंदड़ ॿुधणी ते नारियुनि खे हथ करे अदालत में पेश कयो वेंदो। अदालत पुलिस खे 5 जुलाई ताईं 2 नियाणियुनि खे बाज़ियाब कराइण पेश करण जो हुकुम ॾिनो। मिठी जी मॉडल क्रिमिनल ट्राइम कोर्ट क़त्ल केस जो फ़ैसिलो ॿुधाईंदे जवाबदार सीताराम कोहली खे मौत जी सज़ा ऐं 3 लख रुपया ॾंड जी सज़ा ॿुधाए। हथियार रखण जे केस में साॻे जवाबदार खे 3 साल क़ैद ऐं 10 लख रुपया ॾंड जी सज़ा ॿुधाई आहे। मक़तूल चंद्र शर्मा PPMNA डॉक्टर महेश कुमार मलाणी जो पर्सनल सेक्रेटरी ऐं अॻूणो ज़िले इंफॉर्मेशन सेक्रेटरी हो। अदालत पारां सज़ा जे फ़ैसिले बाद जवाबदार खे सेंट्रल जेल हैदराबाद उमाणियो वियो आहे। जवाबदार 10 महीना अॻु मिठी जे सादिक फ़क़ीर चौक वटि ॾींहुं ॾिठे जो PP अॻवान चंद्र शर्मा खे गोलियूं हणी क़त्ल कयो हो। तरबेला ढंढ में ॿुॾी वियल माण्हुनि जी ॻोल्हा जारी आहे। काल्ह ॿिए ॾींहुं बि सर्च ऑपरेशन जारी रहियो, जंहिंमें हरीपुर, पिशावर, नौशहरा ऐं एबटाबाद जे 20 टोबनि जे टीमनि हिसो वरितो, जॾहिं त रेस्क्यू जूं 3 ॿेड़ियूं पिणु रेस्क्यू ऑपरेशन में हिसो वठंदियूं रहियूं। ॿुॾीअ फोत थियल 4 ॿारनि ऐं 2 औरतुनि जा लाश मिली विया आहिनि, जॾहिं त तक़रीबन 13 माण्हू अञा ताईं गुम आहिनि, जिन जी ॻोल्हा कई पई वञे। सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में अञा ताईं पाणी जी खोट बरक़रार आहे, जंहिंजे करे फसल सुकी तबाह थी विया आहिनि ऐं ज़मीनूं बंजर बणिजी रहियूं आहिनि। जोही शहर में वाटर सप्लाई ज़रिए मिलंदड़ पीअण जे पाणी जी बि शदीद खोट थी वई आहे, जंहिं ख़िलाफ़ सियासी समाजी अॻवाननि कामरेड कुर्बान खोखर, शाइर खलील आरिफ सुमरो, मोहम्मद हाशिम खोसो, कामरेड ग़ुलाम कादर लेगारी, अमीन विघियो ऐं 2 जी अॻवाणी में मखदूम बिलावल पार्क खां एहतिजाजी रैली कढी फाज़ल चौक ते धरणो हणी सख़्त नारेबाज़ी कई वई। टंडो मोहम्मद ख़ान जी फूलेली कैनाल मां निकिरंदड़ पांधी वाह में पाणी जी खोट ख़िलाफ़ आबादगार एक्शन कमेटी तरफ़ां एहतिजाजी जुलूस कढी कमाल खान नूनारी, नबी बख्श सठियो, अल्लाह बचायो ज़ोर, ग़ुलाम रसूल थेबो, काउंसलर असगर अली नूनारी ऐं 2 जी अॻवाणी में डिप्टी कमिश्नर ऑफिस टंडो मोहम्मद ख़ान आॾो एहतिजाजी धरणो हयो वियो। उन मौक़े ते आबादगार अॻवाननि ख़िताब कंदे चयो त फुलेली कैनाल मां निकिरंदड़ पाणी वाह में पाणी जी खोट मुसलसल बरक़रार हुजण जे करे ज़मीनूं बंजर बणिजी वियूं आहिनि। पाणी खोट ख़तमु करे असांखे परेशानियुनि खां बचायो वञे। जॾहिं त सिंध बलूचिस्तान जी जाबलू पट्टी में बरसाति पवण करे ॾुकार सटियल काछे में जाबलू न गाज 10 फुट वही आई आहे, जंहिं करे काछे वासियुनि फसल पोखण जे लाइ पंहिंजा बनियूं ॿारा भराइण शुरू करे छॾिया आहिनि। लिंग साड़ींदड़ गर्मी में जितां जितां नए गाज गुज़री रही आहे, उतां जा ॿार वॾा गर्मी खां बचाव लाइ वेहिजी रहिया आहिनि। जॾहिं त सिजावल में पाणी जी खोट ख़िलाफ़ रहवासियुनि 15 किलोमीटर पैदल मार्च करे एहतिजाजी धरणो हयो। DC ऑफिस अॻियां एहतिजाजी धरणो हणी नारेबाज़ी कई वई, जॾहिं त आबादगार अॻवाननि कादर बख्श, आशिक़ हुसैन खोसो, रशीद पलेपोटो ऐं 2 चयो त सिजावल ज़िले मां पाणी जी खोट ख़तमु कई वञे।
जॾहिं त ठठे ज़िले में पिणु पाणी जी खोट बरक़रार आहे। सियासी समाजी शख़्सियतनि अयाज़ लाशारी, नवाज़ खान ज़ोहर, आज़ाद अमीर हसन मिठा ख़ान लाशारी, डॉक्टर शबीर शाह, ग़ुलाम मुस्तफ़ा चांडियो ऐं ॿिनि जी अॻुवाणी में रक्षा स्टाफ वटि एहतिजाजी जुलूस कढी क़ौमी शाहराह ते धरणो हंयो। उन मौक़े ते अॻुवाणनि चयो त पाणी जी हथरादू खोट पैदा कई वई आहे, जंहिंखे फ़ौरी तौरु ख़तमु कयो वञे। शाहपुर चाकर जो मशहूरु तइलीमी माहिर ऐं उस्ताद नबी बख़्श सूमरो ऐं संदसि नौजवान पुटु मोहम्मद ईसा सूमरो बेहोशी वारी हालति में हथु आया। शहर जे कामिल शाह क़ब्रिस्तान मां हथु आयल ॿिन्ही ॼणनि खे मक़ामी अस्पताल पहुचायो वियो, जिते संदन हालति ॻणती जोगी ॿुधाई पई वञे। पुलिस जो चवणु आहे त हिननि पाण ज़हर पीतो आहे या कंहिं हिननि खे पीआरियो आहे। उहा ख़बर हिननि जे होश में अचण बैदि पवंदी। अखियुनि ॾिठनि शाहिदनि मूजिबि जितां ही बेहोशी वारी हालति में मिलिया आहिनि, उतां जीतमार दवा जी बोतल पिणु मिली आहे। सिंध में शदीद गर्मी वारी सूरतहाल मौजूदु आहे, जॾहिं त स्कूल खुलण बैदि शागिर्द ऐं उस्ताद मुश्किलातुनि खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि। काल्ह मीरपुर ख़ास जे स्कूल में हिकु मास्तरियाणी गर्मी सबबि फ़ौत थी वई, जॾहिं त मुख़्तलिफ़ शहरनि में केतिरा ई शागिर्द पिणु बेहोश थिया। इन बाबति सोशल मीडिया ते मुख़्तलिफ़ माण्हुनि पारां मुख़्तलिफ़ रद्दअमल जो इज़हार कयो वियो आहे। मासूम बुखारी लिखे थो त सरदार शाह ते तनक़ीद करण वारा ॿुधाइनि, असां वटि मई, जून, जुलाई, अगस्त ऐं सेप्टेम्बर में गर्मी रहे थी, पोइ ते स्कूल 5 महीना बंदि रखजनि। उस्ताद शाबान महर लिखियो आहे त असां गर्मी सबबि स्कूलनि खे मोकल न पर स्कूलनि खे बिजली या सोलर, पीअण जे पाणी ऐं शागिर्दनि खे उस खां बचाइण लाइ छपर जी घुर कयूं था। मज़हर अबड़ो लिखियो आहे त एसी रूम्स में थींदड़ फ़ैसिला ॾींहों ॾींहुं ग़ज़बनाक थींदा पिया वञनि। गर्मी जी सट न सहंदे ड्यूटी दौरान फीमेल टीचर नसीम शेर अली मीरपुर ख़ास जे स्कूल में फ़ौत थी, जॾहिं त नामियारे लेखक हाफ़िज़ कुंभर लिखियो आहे त जंहिं समाज में इंसानी जानियुनि जी क़दुरु हूंदी आहे, उते गर्मी ऐं सीउ खे नज़र में रखी रियासतूं हुकूमतूं अवाम खे अलर्ट जारी कंदियूं आहिनि। अरब इमारतनि में रेडियो, टीवी, मौसमियात जे तरफ़ां गर्मी जी शिदत बाबति अधु कलाक में हिदायतूं जारी कयूं वेंदियूं आहिनि। कलर ग्लासिस अखियुनि ते लॻाइण जूं बि हिदायतूं जारी कयूं वेंदियूं आहिनि। जिन मुल्कनि में ज़िंदगी खे तहफ़ुज़ मिलियल हूंदो आहे, उते मौसमी हालतनि जे करे जेकॾहिं जानवर बि मरी थो वञे त समाज आवाज़ उथारे थो, पर जंहिं समाज में इंसान पैदा ई क़त्ल थियण जे लाइ हुजे, उते भला केरु आवाज़ उथारींदो। फुल शहर में गर्ल्स प्राइमरी स्कूल जी मरमत न थियण ऐं गंदगी ख़िलाफ़ रहवासियुनि प्रेस क्लब अॻियां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। एडवोकेट हबीब मेमण, ज़ुहैब अली मेमण, शुएब ऐं ॿिनि जी अॻुवाणी में एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। हुननि दाहियो त केतिरे अरसे खां स्कूल जी मरमत न थियण जे करे नियाणियुनि जी तालीम मुतासिर थी रही आहे। जल्द खां जल्द स्कूल जो मरमती कमु करायो वञे। मुल्क में हर शइ ते लॻल टैक्स वारी सूरतहाल ख़बरुनि जी दुनिया में पेश कयूं था हिकु मज़मून, ऐं इहो मज़मून लिखियो आहे असर इमाम, जंहिंजो उनवान आहे टैक्स ॾींदा रहो। टैक्स उहा रक़म आहे जेका कंहिं बि मुल्क जी रियासत जे ख़र्च पखनि खे हलाइण लाइ उतां जी अवाम खां उगाड़ी वेंदी आहे। रियासती ख़र्च पखनि मंझां मुराद आहे रियासत पारां अवाम खे मिलंदड़ सहूलियतनि, सरकार जा ख़र्च ऐं उन इदारे जा ख़र्च बि जेको टैक्स उगाइण लाइ ज़िम्मेवार हूंदो आहे।
आम तौर ते उन इदारे जे ख़र्चनि खे बि सरकारी ख़र्चनि में ई ॻणियो वेंदो आहे। पाकिस्तान में फेडरल बोर्ड ऑफ रेवेन्यू पारां उगाड़ी वेंदड़ टैक्स मुल्क जी मजमूई आमदनी जे 10% बराबरि आहे। जॾहिं त इहो को घणो टैक्स त कान्हे, पर पाकिस्तानी रियासत पंहिंजे अवाम खे जेके सहूलियतूं ॾेई रही आहे उन्हनि खे नज़र में रखंदे चई सघिजे थो त उहो तमामु वॾो टैक्स आहे। हिंदुस्तान में टैक्स जी उगाड़ी जो तनासिब उतां जी GDP जे 15% आहे। यानी जहिड़े नमूने उहो पंहिंजी आवाम खे सहूलियतूं ॾियण जे हवाले सां असां खां कुझु बहितर हालत में आहे, अहिड़े नमूने ई उहो टैक्स उगाइण जे सिलसिले में बि असां खां थोरो बहितर आहे। पाकिस्तान में इहो बहस आम आहे त आम माण्हू टैक्स ॾिए थो या न। हिकिड़ो ख़्यालु काफ़ी सघारो आहे त पाकिस्तानी माण्हू टैक्स चोर आहिनि। एतिरे ताईं जो वज़ीर आज़म साहिब जो ख़्यालु बि इहो ई आहे त पाकिस्तानी अवाम टैक्स अदा न कंदो आहे, जॾहिं त आम अवाम जो ख़्यालु इहो आहे त उहो सभ खां वधीक टैक्स अदा करे रहियो आहे। अवाम ॾाढ़ी कूड़ण वारे ब्लेड खां वठी कफ़न जे कपिड़े ऐं लाश खणण वारी एम्बुलेंस ताईं हर जॻह हर मामले ते टैक्स अदा करे रही आहे। माली साल 2017 ऐं 2018 दौरान पाकिस्तानी माण्हू 4.4 खरब रुपया टैक्स अदा कई, जॾहिं त सरकार जा ख़र्च 7.4 खरब रुपया हुआ। अवाम बेपहुच ऐं बेसहारा, इन करे उनखे एतिरो बार बर्दाश्त करणो पियो। पर छा उन अरसे दौरान हुक्मराननि बि का क़ुर्बानी ॾिनी? हरगिज़ न, छाकाणि त हुक्मरान ताक़तवर आहिनि। फ़ैसिलो करण जो इख़्तियार उन्हनि वटि आहे त उहे पंहिंजे ख़िलाफ़ु फ़ैसिलो या कानून साज़ी छो कंदा। अवाम ते टैक्स जो बार भले केतिरो बि वधाइजे, अवाम जेकॾहिं 2 खरब रुपया या अञा बि वधीक टैक्स अदा करण लाइ तयारु थी वञे, तॾहिं बि सरकार पंहिंजा ख़र्च घटाइण लाइ तयारु न थींदी, न वरी अवाम खे सहूलियतूं ॾियण लाइ राज़ी थींदी। वज़ीर अज़म इमरान ख़ान साहिब ॾाढे ॾुखारे अंदाज़ में इहो त इज़हारे थो त पाकिस्तान जी 1% खां बि घटि आबादी पंहिंजी दौलत ऐं असासनि बाबति सालियानो गोशवारा जमा कराए थी, पर हूअ उन जे सबबनि बाबति नथो सोचे। ज़ाहिर आहे उन जो सभ खां वॾो सबबु त उहो अदम एतमाद आहे जेको असांजे मुल्क जी अवाम ऐं हुकूमत विच में फैलियलु आहे। अवाम खे ख़बर आहे त सरकार ईमानदार माण्हुनि जी कान्हे, उन करे अवाम ख़ौफ़ज़दा आहे त अहिड़ी सरकार अॻियां पंहिंजा असासा ज़ाहिर करण जो मतिलबु हूंदो पंहिंजे लाइ वधीक परेशानी पैदा करणु। मुल्क जे हर हुक्मरान जी इमरान ख़ान जो ख़्यालु बि इहो ई हो त हू इक़्तिदार में अची टैक्स जे निज़ाम खे दुरुस्त कंदो ऐं उन तरीक़े सां मुल्की आमदनी में ज़बरदस्त वाधारो कंदो। उहे डाड़ूं ठकाव पंहिंजी जाइ ते, पर हक़ीक़त इहा आहे त ख़ान साहिब जी हुकूमत में अचण खां पोइ रुॻो टैक्स जे तनासिब खे वधायो वियो आहे, दुरुस्त कुझु बि न कयो वियो आहे। अॻु जीअं ई अवाम ते बार विधो वियो आहे, ख़ासि माण्हुनि ते न। सालियानो 12 लख रुपया आमदनी वारनि माण्हुनि खे टैक्स खां आजो करार ॾिनो वियो आहे, पर हिन हुकूमत अची उहा छूट घटाए 6 लख रुपया सालियानी करे छॾी आहे। यानी हर उहो माण्हू जेको सालियानो 6 लख रुपयनि खां वधीक आमदनी रखे थो, उहो बि टैक्स अदा कंदो। हेठिएं तबिके खे क़ुर्बानी ॾियण लाइ चयो वियो आहे, मथे तबिके खे हथु न लातो वियो आहे। गाॾियुनि ऐं मिल्कियतनि ते टैक्स अहिड़े नमूने लॻायो वियो आहे जो पाकिस्तान जो जॾो फेॾो विचोलो तबिको बि रहड़जी वञे। जेतोणीकि असांखे इहो ॿुधायो वियो त इमरान ख़ान जीअं ई वज़ीर आज़म थींदो त परॾेह में पियल $200 अरब वापसि वतन आणींदो, पर कड़ी सचाई इहा आहे त गुज़िरियल साल 20 जून ताईं पाकिस्तान जी सरकार जी कुल आमदनी 5.2 खरब रुपया हुई, जॾहिं त टैक्स मंझां आमदनी 4.5 खरब रुपया हुई। उन जो मतिलबु साफ़ ज़ाहिर आहे त जंहिं मुल्क जे अवाम खे उतां जा हुक्मरान अख जी पकाई सां टैक्स चोर ऐं ठग कोठींदा रहनि था, उन हीअं न त हूअ 4.5 खरब रुपया टैक्स, जॾहिं त टैक्स ऐं ॿिनि नालनि में गॾियल तौरु 5.2 खरब रुपया सरकार खे अदा कया आहिनि। इन करे उहा बकवास हाणे बंदि थियणु घुरिजे त पाकिस्तानी माण्हू टैक्स चोर आहिनि। हक़ीक़त इहा आहे त
हिन मुल्क जो आवाम ग़रीब ऐं विचोले तबिके जो माण्हू टैक्स जे मज़बूत ॼार में मच्छी जीअं फाथल आहे। उहो पंहिंजी ज़िंदगी जो मयार किराईंदो रहे थो, पर सरकार खे टैक्स ॾींदो रहे थो। हिते जेकॾहिं को टैक्स चोर आहे त उहो पाण हुकुमरान तबिको या वरी मथे तबिके सां लाॻापियल आङिरियुनि ते ॻणण जेतिरा शुरफ़ा आहिनि जेके मुल्की दौलत जो तमामु वॾो हिसो हड़प करे रहिया आहिनि, पर मोट में मुल्क जी तामीर ऐं तरक़ी में हिसेदार थियण लाइ हरगिज़ तयारु कोन्हनि। पर जीअं त उहे कंहिं न कंहिं नमूने इक़्तिदारी ऐवाननि में पहुच रखनि था, उन करे उन्हनि जी पकड़ नथी थिए। उन तबिके जा माण्हू भला हुकूमत में हुजनि या मुख़ालिफ़ धुर में, पर मुआशी तौर ते खेनि को बि नुक़सानु न ॾिनो वेंदो आहे। अवां ॾिसो था त नवाज़ शरीफ़ हुजे या ज़रदारी जेल में भल हुजनि, पर मुल्क खां ॿाहिरि मौजूदु संदन बैंक अकाउंट या मिल्कियतनि खे को लहर लोॾो कोन्हे। सुवालु इहो आहे त सॼी दुनिया अंदरि माण्हू पंहिंजी रियासत खे टैक्स ॾींदा आहिनि, जंहिंजी मोट में रियासत खे न सहूलियतूं ॾींदी आहे, पर हिते असां वटि रियासत पंहिंजे शहरियुनि खे कहिड़ियूं सहूलियतूं ॾेई रही आहे। ॿियनि खे छॾियो, रुॻो इहो ॾिसो त पाकिस्तान जे शहरियुनि खे जीअण जो साफ़ पाणी मुहैया करण जे हवाले सां कहिड़ी हालत आहे। मुल्क जे सभ खां वॾे कास्मोपोलिटन शहर कराची में बि पीअण जो साफ़ पाणी नथो मिले। शहरी पीअण जे साफ़ पाणी लाइ परेशान रहनि था ऐं पोइ टैंकर माफ़िया साॻियो पाणी टैंकरनि में भरे अवाम खे पैसनि ते विकिरो करे थी। यानी कराची जे माण्हुनि खे जेकॾहिं पाणी घुरिजे त उन लाइ खेनि टैक्स खां सवाइ बि क़ीमत अदा करणी पवंदी। मुल्क जे वफ़ाक़ी गादी वारे हंधि इस्लामाबाद में रहंदड़ शहरनि लाइ पाणी जी फ़राहमी जो मामिलो बि कराची खां कुझु वधीक बहितर कोन्हे। ख़ासि करे ऊन्हारे जी मुंद में उन सभिनी मामलनि ते सरकार ईअं ख़ामोश आहे ॼण इहो को मसइलो ई न हुजे। इहा ॻाल्हि बिना ग़लति कान्हे त पाकिस्तान में माण्हू टैक्स अदा करण में घपला कनि था, पर टैक्स चोर या उन में घपला करण वारो आम शहरी न, पर ख़ासि ऐं मथे तबिके जा आङिरियुनि ते ॻणण जेतिरा माण्हू शामिल आहिनि। उन जो निढड़ो मिसाल इहो आहे त हिकिड़े पासे पाकिस्तान जो टैक्स भरींदड़ अवाम बुखूं काटण ते मजबूर आहे, त वरी ॿिए पासे पाकिस्तान जो सदर पंहिंजे तोते लाइ 19,48,000 रुपयनि में पिंजरो ठहिराए रहियो आहे। हिन मुल्क में अवाम खे रियासत न अटो ॾींदी, न कपिड़ो, न छत। अवाम खे पीअण जो साफ़ पाणी, जीअण ऐं इज़त सां रहण जो हक़ बि कोन्हे, पर उन खां टैक्स पाबंदी सां उगाड़ियो वेंदो। पाकिस्तान जी अवाम खे जेकॾहिं इक़्तिसादी हवाले सां छूट हासिलु हुई, उहा खसी वई आहे। उबतो 40 अरब रुपयनि जा नवां टैक्स लागू कया विया आहिनि। वज़ीर आज़म साहिबु अञा बि दड़का ॾेई रहियो आहे त रेढ़ी वारे खे बि टैक्स ॾियणो पवंदो। जनाब आली, रेढ़ी वारो त अॻी टैक्स ॾिए थो, उन खां टैक्स वठी ॾेखारियो जेको हर हुकूमत खां ॾाढो रहियो आहे। सरकारी मुलाज़िम जेका पघार बैंक अकाउंट मंझां खणे थो, उहो त हथीको आहे त उन ते जेतिरी चाहियो टैक्स कटे वठोसि, पर छा उन वापारी जो बि रस्तो रोके सघंदो जेको सेल्स टैक्स बि पंहिंजे ग्राहक खां उगाड़े रहियो आहे। एडवांस पघारूं कर्ज़ तौरु वठंदड़ सरकारी मुलाज़िम खां व्याज त वठो था, पर 2 सैकड़ो टैक्स बि वठो था उन मुबारकबाद सां त खेसि पैसा मिलिया आहिनि। पर छा इक़्तिदारी ऐवाननि में वेठल जागीरदारनि ऐं सरमाएदारनि जे असासनि जी जांच पड़ताल करे सघंदो? छा ज़रई टैक्स लागू करे सघंदो? छा ज़रई सुधारनि खे रोकींदड़ अवां जी वफ़ाक़ी शरई अदालत मुल्क में व्याज जी सरकारी सतह ते थींदड़ वहिंवार खे रोके सघंदी? जेकॾहिं न त महिरबानी करे इहो राग आलापण बंदि कयो त हिन मुल्क जो अवाम टैक्स चोर आहे। ही मज़मून हुयो असर इमाम जो। ऐं हाणे प्रोग्राम में शामिल कयूं था कुझु ॾाहप जा ॾस सुहिणा सुखन ऐं कुझु कोल। अहिड़े माण्हू खे दोस्त बणायो जेको नेकी करे ऐं विसारे छॾे। मौत खे कॾहिं बि न विसारियो ऐं हमेशह यादि रखो। कंहिं ते एतबार कयो त आख़िर ताईं कयो। आख़िर में तव्हांखे यादि त हिकु सुठो ऐं वफ़ादार दोस्त मिलंदो, या वरी को सुठो सबक़ु। सभ खां बहितर इंसान उहो आहे जेको अहिड़नि माण्हुनि सां नेकी करे जिन में संदसि का बि लालच न हुजे। तव्हां मां अक़लमंद इंसान उहो आहे जेको
ॿुधे घणो ऐं ॻाल्हाए घटि। घटि ॻाल्हाईंदड़ ऐं घटि आज़ारींदड़ इंसान दुनिया में ॾुखनि ऐं तकलीफ़ुनि खां महफ़ूज़ रहंदा आहिनि। दुश्मन खे दोस्त बणाइणु चाहियो था त पोइ दुश्मन ते बि अहसान करणु सिखो। ख़िदमत ख़ल्क़ सबबु इंसान जी उमिरि वॾी थिए थी। पंहिंजी ज़ुबान सां पाण पंहिंजी साराह करणु ॿियनि जे नज़रनि में पाण खे किराइणु आहे। रिज़्क़ जे मामले में मुक़दर ते भरोसो करियो, ॿियनि जे माल ते नज़र न विझो। इंसान खे पंहिंजो फ़र्ज़ु पूरो करणु घुरिजे, बाक़ी नतीजो ख़ुदा ते छॾणु घुरिजे। कंहिं कम जी शुरूआति अधु कामयाबी आहे। कंहिं मक़सद खां सवाइ ज़िंदगी वंझ बिना ॿेड़ी जे मिसाल आहे। जंहिं कम जी शुरूआति बहितर हूंदी आहे, उन कम जो नतीजो बि सुठो मिलंदो आहे। ज़िंदगी उस्ताद खां बि वधीक सख़्तु हूंदी आहे, छाकाणि त उस्ताद जो ॾिनल सबक़ इंसान विसारे छॾे थो, पर ज़िंदगी जो ॾिनल सबक़ माण्हू खे आख़िर ताईं नाहे विसरंदो। दोस्ती अहिड़ी गाॾी आहे जेका क़ुर्बानी जे पेट्रोल ते हलंदी आहे। ख़ुशीअ को मेवो त कोन्हे जेको कंहिं बाग़ में लॻल वण तां लाहे वठिजे, ऐं न ई ख़ुशी को मौसम वारो मेवो आहे जो बाज़ार मां मौसम अचण ते ख़रीद कजे। जेका सुठी ॻाल्हि ॾिसो उनखे पाण वटि लिखी रखो, ऐं जेका शइ लिखो उनखे यादि कयो, ऐं जेका शइ यादि कयो उहा ॿियनि खे बयानु करे ॿुधायो, ऐं जेका शइ बयानु कयो उन्ही ते अॻु में पाण अमल कयो। जीअं तव्हां पंहिंजे चहिरे खे सुहिणो बणाइण लाइ महिनत कंदा आहियो, ईअं इख़लाक़ खे सुठो बणाइण जी बि कोशिशि कयो। नेकी में हमेशह तकड़ि कयो ऐं गुनाह खां हमेशह बचण जी कोशिशि कयो। इल्म खां सवाइ ज़िंदगी सज़ा जे मिसाल आहे। अॼु नामियारे रागी अलण फ़क़ीर जी वरसी मल्हाई पई वञे। ख़बरनि जी दुनिया में संदसि वरसी बाबति मज़मून पेश कयूं था जेको लिखियलु आहे फ़क़ीर मोहम्मद सिंधी जो। फ़क़ीर मनश इंसान सिंध जो अलस्ती आवाज़ अलण फ़क़ीर, जंहिं सदाईं पंहिंजे सक़ाफ़ती अंदाज़ में राग खे अहमियत ॾिनी, जो सदाईं सिंध जी तारीख़ में अहिड़ो मिसाली राग विरले मिली सघंदो। अलण फ़क़ीर 1932 में जुमे जे ॾींहुं शाबान जी 5 तारीख़ ते मंगणहारनि जे घर में आमरी ज़िले दादू में जनमु वरितो। संदसि वालिद धमाली फ़क़ीर मथसि पंहिंजे पीउ जो नालो टंवर रखियसि, पर अलण फ़क़ीर जीअं पंहिंजी ज़िंदगी में सैर सफ़र कयो, तीअं ई उन जे नाले बि तमामु घणा सफ़र कया। पंहिंजे ॾाॾे नालो रखियसि अली ॾिनो, जंहिं मां फिरी थियो अली बख़्श, पर ॾाॾे खे अञा मज़ो कोन आयो, सो लाॾ मां अलण चवणु शुरू कयाईंसि। 5 सालनि जी उमिरि खे पहुतो त संदसि अमड़ बि हीअ जहान छॾे वई। वरी जंहिंजी छपर छांव में आयो संदसि ॾाॾी हुई, उन बि थोरे अरसे में राह रबानी वरिती। अलण फ़क़ीर जे पीउ ॿी शादी कई त अलण फ़क़ीर जो बालक पिणु लकीअ में गुज़रियो, जिते संदसि नानाणा रहंदा हुआ। अलण फ़क़ीर एतिरनि हादिसनि खां पोइ तालीम पिराए न सघियो, पंहिंजे अबे ॾाॾे जी किरत सां लॻी वियो। जीअं ई जवान थियो त शादियुनि मुरादियुनि में दोल वॼाइण शुरू कयाईं। उहा ई अलण फ़क़ीर जी फ़नी शुरूआति हुई। अलण फ़क़ीर खे पंहिंजे नंढपिण जे हस्तियुनि ते तमामु घणो नाज़ हो, जंहिंमें सिंध जो मशहूरु चित्रकार ऐं आर्टिस्ट ज़फ़र काज़मी, जेको अलण फ़क़ीर जो दीन जो भाउ बि हो। ज़फ़र काज़मी अलण फ़क़ीर थञ शरीक भाइर हुआ। ॿियो अलण फ़क़ीर जे नंढपिण जो दोस्त मशहूरु शाइर मंसूर विरागी, जंहिंसां आमरी ऐं लकी में गॾु घुमंदे फिरंदे संदसि नंढपिण गुज़रियो। अलण फ़क़ीर खे पंहिंजे राग भाग में ॻाइण वॼाइण में मज़ो कोन आयो, जंहिं करे हिकु नओं रस्तो इख़्तियार कयाईं, जंहिंमें हुन मस्ख़रे बाज़ जो रूप इख़्तियार कयो ऐं पाण ते नालो रखियाईं अलण आज़ाद। हिकिड़ी पुराणी हिंदुस्तानी फिल्म जे कंहिं गाने मां हिकिड़ो डिघो शहर जोड़े उन ते नालो रखियाईं अलण आज़ाद का चकर, जेको कुझु हिन रीत हो। सॼी दुनिया पैसे जी फेरी ऐं फंदे में फाथल आहे, को मानी पोयां, को वनी पोयां, को पैसे पोयां त को वरी पिरी पोयां, को ॾुख में रुअणहार को ढावल त को बुखियो आहे। पोइ सॼो शहर मुकमल करे ॾाढा ठींग ठिपा ॾेई
साग विझी माण्हू खिलाए पोइ आख़िर में चवंदो हो बसि हिकिड़ो आज़ादु आहे जेको दुनिया जे मिड़नी झंझटनि खां आज़ादु आहे। हा दा ॾियो को अलण आज़ाद खे, ख़ुदा जे ॾिने मां को टको आनो, फ़क़ीर जो हथ न मोटायो, ॾींदा त दुआऊं कंदुसि, न ॾींदो त अव्हां खे दिलि में पिटींदुसि। फ़क़ीर जी पिट न खणो, हड़ ख़ुलासी करियो। पोइ रेल जे थकाईंदड़ सफ़र में अलण जी मस्करी मुसाफ़िरनि खे मोहे विधो। ईअं ई अलण फ़क़ीर काफ़ी अरसो उन मशग़ले सां हलियो। अलण फ़क़ीर ज़माने जा ॿिया कमकार छॾे जॾहिं राग जी दुनिया में पेर पातो त अलण फ़क़ीर थी वियो। कंहिं ॾाहे सच चयो आहे त इंसान सरासर पंहिंजे माहौल जी पैदावार आहे। माज़ी मुस्तक़बिल अहिड़ी तरह मिलियल आहिनि जीअं पाणी जे क़तरे पोयां क़तरो। राग जी दुनिया में अलण फ़क़ीर खे राग जी देवी जो पासो मिलियो। उन भाग वारी देवी जा सभु जलतरंग हुआ मुमताज़ मिर्ज़ा वटि। अलण फ़क़ीर जी पहिरीं मुलाक़ात मुमताज़ मिर्ज़ा सां बसंत हाल में कुल सिंध मज़ाहिया कॉन्फ्रेंस जेका 14 अक्टूबर 1961 ते अलण फ़क़ीर माहिर मस्ख़रेबाज़ तौरु शिरकत कई। ज़िंदगी जो सफ़र रवां दवां हो त मलीर जे मुल्क भालवा में जिते मारवी जो मेलो लॻंदो आहे उते अलण फ़क़ीर ऐं हाजी मीर मोहम्मद मेले जो हिसो हूंदा हुआ। मेलो जीअं ख़तमु थियो, मुमताज़ मिर्ज़ा मीर मोहम्मद बख़्श खे चयो त तो वटि हिकु रागी आहे, मां उन खे ॻाराईंदुसि। ईअं ई मुमताज़ मिर्ज़ा रेडियो जी दुनिया में अलण फ़क़ीर खे मुतारिफ़ करायो। ज़िंदगी में हर बंद दरवाज़े पुठियां हिकु महरबंद राज़ आहे जिते 7 महरूं लॻियल आहिनि, पर उन राज़ खे के मर्द माझी हासिल करे सघंदा आहिनि जिन हमेशह पाण खे फ़तह कयो आहे। अलण फ़क़ीर फ़न जी दुनिया में सिंधी ॿोली सां गॾु उर्दू ऐं सिरैकी में कलाम पेश कया। रेडियो जी दुनिया में पहिरियों आऊं मारण लाइ मांदी मारूअ मूले मादा तौरु पेश कयो। टेलीविज़न ते अब्दुल करीम बलोच जी कोशिश सां हुन जे फ़न खे दाद मिलियो। अलण जे मन में सदाईं शाह लतीफ़ जी वाई ॿोली मुंहिंजी बाबेहाणी आला पींदो रहंदो हो। फ़न जो क़दर बि कंहिं महान इंसान में थिए थो। जीअं सिंध जे महान कवि शेख अयाज़ अलण फ़क़ीर खे सिंध यूनिवर्सिटी में नौकरी ॾिनी। फ़न किथे बि बुख नाहे मरंदो, पोइ चाहे उन वटि तालीम जी डिग्री हुजे चाहे न हुजे। दुनिया में अलण फ़क़ीर जी पंहिंजी सुञाणप हुई। उन लाइ काफ़ी मुल्कनि में पंहिंजे फ़न खे मुतारिफ़ करायईं जो एतिरो कमु हिकु तालीम याफ़्ता बि नथो करे सघे। महिनत जो फल इंसान खे पंहिंजी ज़िंदगी में ज़रूरु मिलंदो आहे। अलण फ़क़ीर राग जी इब्तिदा ॾंडे में गंघर ॿधी कई। राग हुन खे तमामु वॾी मंज़िल ते अची रसायो, जंहिंमें हुन खे मुल्क जो वॾो एवार्ड प्राइड ऑफ परफॉर्मेंस खां सवाइ ॿिया केतिरा ई एवार्ड मिलिया। अलण फ़क़ीर अक्सर कारो लिबास पाईंदो हो, पर मथे ते हमेशह अजरक जो पटको वॾे तुरे सां ॿधंदो हो। 4 जुलाई 2000 ईस्वीअ ते लियाकत नेशनल अस्पताल कराची में फ़ालिज जे हमले खां पोइ वरी सिहतियाब न थी सघियो ऐं राह रबानी वरिताईं। संदसि वसियत मूजिबि खेसि जाम शोरे में संदसि घर जे अंगण में दफ़न कयो वियो। हूअ अहिड़ो फ़नकार हो जंहिंजे आवाज़, सुर ऐं संगीत जूं सदाऊं सदियनि ताईं गूंजंदियूं रहंदियूं। कारीगर साज बनाई हो, वा कारीगर साज बनाई। कुल भयकून जे कुन में अल्लाह, कुल भयकून जे कुन में अल्लाह महबूब गुली हो मन में अल्लाह महबूब गुली।
ॾिठो गुलफुल बाग बदन में अल्लाह गुलफुल बाग बदन में अल्लाह महबूब गुली मन में अल्लाह महबूब गुली चोरी चोरी सर करी पियो चोरी चोरी सर करी पियो तुंहिंजो चाल चमन में अल्लाह तुंहिंजो चाल चमन में अल्लाह महबूब गुली मन में अल्लाह महबूब गुली सचल साईं सही करे जा तू हो सचल साईं सही करे जा तू यार मिलो कटपन में अल्लाह यार मिलो कटपन में अल्लाह महबूब गुली मन में अल्लाह महबूब गुली मन में अल्लाह सो तन में अल्लाह मन में अल्लाह सो तन में अल्लाह महबूब गुली मन में अल्लाह महबूब गुली ख़बरुनि जी दुनिया में हाण पेश कयूं था हैड पार्क मां हिकिड़ो ख़त। हीउ ख़त लिखियो आहे अली रज़ा भुरगड़ी हैदराबाद मां, जंहिंजो उनवान आहे दाऊद पोटा लाइब्रेरी जा बुनियादी मसइला हल थियण जोगा नाहिनि छा। शम्सु उलमा उमर बिन दाऊद पोटा हैदराबाद जी मशहूरु पब्लिक लाइब्रेरी आहे, जिते सिंध जे मुख़्तलिफ़ ॻोठनि मां नौजवान अचनि था, पर लाइब्रेरी वॾे अरसे खां समूरनि बुनियादी सहूलियतुनि जी खोट जो शिकार आहे। शागिर्दनि लाइ साफ़ पीअण जो पाणी नाहे, जेतोणीकि हिते शागिर्दनि तोड़े शागिर्दनि जो तमामु वॾो अंग लाइब्रेरी अचे थो, पर वेही पढ़ण लाइ घुर्बल जाइ बि नाहे। जेके बि मौजूदु रीडिंग हॉल आहिनि उहे तइदाद वधी वञण सबबि पूरा नथा पवनि। ॿाराड़ी जे मुख़्तलिफ़ ॻोठनि मां शागिर्द हैदराबाद हज़ारे रुपया ख़र्च करे ईंदा आहिनि, पर सहूलियतूं न मिलण करे पढ़ाई बदिरां सख़्तु अज़ाब भोॻनि था। जॾहिं त लाइब्रेरी में थिला रखण लाइ का जाइ कोन्हे, न वरी पार्किंग जो मुनासिबु बंदोबस्तु थियलु आहे। हालत इहा आहे जो रोज़ानी कंहिं न कंहिं शागिर्द जो थेलो चोरी थी वञे थो। इहो ई सबबु आहे जो शागिर्द किताबनि समेत ॿियो सामान रखण लाइ परेशान आहिनि। सक़ाफ़त खाते जे वसवारनि इख़्तियारनि खे अपील आहे त अलामा दाऊद पोटा लाइब्रेरी खे बुनियादी सहूलियतूं फ़राहम कयूं वञनि। शागिर्दनि जे वधंदड़ तइदाद खे नज़र में रखंदे वधीक रीडिंग हॉल तइमीर करे ॾिना वञनि, जॾहिं त पीअण जो साफ़ पाणी, जनरेटर, AC, फर्नीचर, सफ़ाई सुथराई जो ख़ासि ख़्यालु रखियो वञे। उनखां सवाइ हिते मंज़ूरु थियल कैंटीन तुर्त शुरू कराई वञे। सक़ाफ़त खाते जे लाॻापियल इख़्तियारनि खे घुरिजे त इन हवाले सां ज़िक्र कयल बुनियादी सहूलियतूं फ़राहम करे शागिर्दनि मां ग़ैर यकीनी वारी सूरतहाल बि ख़तमु कराई वञे। इन ते ई प्रोग्राम ख़बरुनि जी दुनिया पंहिंजी पुॼाणी ते पहुचे थो। पंहिंजे मेज़बान हबीब लगारी खे ॾींदा इजाज़त अल्लाह निगहबान। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन